कइसे वो देवसेना, अपन सफाई में कछु बोलना चाहत हस? मैं ककरो क्रीम पाउडर ला नहीं लगांव। मोर गोसइया हर तो मोर बर खुदे लगाथे। तोर ऊपर इल्जाम हे कि तेहा अपन क्रीम पाउडर ला कोठिया के धरथस अउ आन आन के क्रीम पाउडर ला घिरथस। एक दिन लगा दे हंव त गोठिया मरत हच। ए दाई। अउ मोर क्रीम पाउडर चुपरथे तब नहीं कहच। मोर नाम मत ले देवसेना, नहीं तो झपड़िया दूहूं कहूं की। हम नहीं चुपरन दाई क्रीम पाउडर, हम तो इतना ब्यूटीफुल हन जी, हमला का जरूरत चुपरे के। जज साहेब, चेता दे ला। चेत जा रे बेटा, नहीं तो मारहूं कम अउ घिल्लाहूं जादा। शेर से पंगा मत ले समझे, धर के चबक दिही तोला। ऑर्डर, ऑर्डर, निपोर के ऑर्डर, ऑर्डर। जब ले आए हों तब ले लड़ई झगड़ा चलत हे। ए हा तुंहर बाबू घर नो हे समझे, जेमा लड़ई होवत हवा। धर तो दोनों के रे, पकड़ सारा मन ला अउ गोड़ हाथ ला बांध के लटका दे। चुप रे। मोर डौकी ला लाइन मारथस बे, तोर डौकी नहीं का बे, तोर डौकी खुद लाइन मार रही हवय, उही ह अगिया के ले लाइन देथे। जाके तोर डौकी समझा न बे, मोला का कहत हस? त ठीक हे बेटा, महूं तोर दाई ला लाइन मारहूं, हेमा मालिनी ला। सारा बेटा, सारा उल्टा पुल्टा बोलबे, साला घेंघा मसक दूहूं तो। महूं तोर टेटवा ला दबा दूहूं। No, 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 मजा आया।